आँख म आनंद आ जाए। प्रेम से बोल उमा शंकर भगवान की जय। पगला बाबा की जय। बोलैया की जय। हाथ खा के सुतैया मन की जय। अपन अपन दई ददा की जय। अपन अपन घर वाला। वही दिन नारी मन बर पति देवता हे। तुमन बन जाव गौरी, मन बन गे गौरा। देवी अउ देवता बनाए बर कथा का आयोजन हो हे। तो चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। सबके हाथ में ताली अउ बानी भगवान जोरदार। हरे रामा रामा राम, सिया राम। भोलेनाथ भगवान की जय। तो जतका माता हो ते सब देवी स्वरूप हो, अउ जतका पिता हे तेमन सब देवता के स्वरूप हे। अउ ओकरे, हाँ, कथा में सब शामिल हो हेन काकर, उही देवता के। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। तो सुंदर आज शिव, हाँ जी, प्रसंग रखे के आज्ञा मिले हमन ला शिव विवाह के। तो चलो कथा में गोता लगान। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। अजी देवलोक में, देवलोक में बोल भोलेनाथ भगवान की जय। तो देवलोक में राजा इंद्र राज करत हे। देवता मन के राजा कोन हे जी? इंद्र। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ रानी के नाम शची। हाँ, देवलोक में देवता मन ला अमृत पिया दे हे भगवान। अब अमृत पिया दिन त भजन ला नइ करतिन गा, भजन ला भुला गे अउ जम्मो देवता मन माई लोगन के नाचा देखे में झपा गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ नाचा देखथे तेला मार पड़थे। प्रेम से बोल दुर्गा मैया की, बोल दुर्गा मैया की जय। अउ नाचा देखथे तेला मार पड़थे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? ता ते नाचा करवा ना, तोर गांव के मन झगरा नइ करही, त दूसरा गांव के मन करही। कोन्होच नइ मिले, त कई झन पीथे खाथे अपन घर वाली ठेंकथे वो। अब कोन्होच नइ मिले, त कइसे करही बेचारा? वो घर में ताकत बतात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सत्संग के प्रभाव अलग, गीत अमृत हे गा। कइसे? हाँ, आदमी फायदा नइ रतिस ना, त अइसन कथा का आयोजन नइ करवातिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एमे जीवन के उद्धार हे, साधन धाम अउ मोक्ष कर द्वारा, अउ पाई न जेहि परलोक संवारा। ये परलोक जाए के साधन हे दाई ददा, बिना साधन के कोई चीज हो सकथे का? अब मुड़ी ला डोलाव, पथरा हो, सुकुरदुम हो जाथव। कइसे? हे नहीं, अब खेत खार जाना हे तब अमृत हे कहिके। अब सुने हन तेला बोल देन बाबा। हे, कइसे? न चंद्रमा म अमृत हे, न समुद्र के सतह म अमृत हे, न शेष नारायण के मुड़ी म अमृत हे। एक झन कामी पुरुष रहय ते कथे, नारी मन के अधर में अमृत हे कहा। माता मन के ओकर ओंठ में अमृत हे। एक झन घुसिया गे, माई लोगन के ओंठ में अमृत रहतिस त ओकर घर वाला मन काबर मरतिन रे? ओकर जूठा काठा ल खा के अमरनी हो जातिन ना जरा। कइसे? अई नहीं, पहिली उही ल भोग लगातिन, ले वो ते खा, तोर ओंठ में अमृत हे, तोर जूठा ल खाबो तहन हमन अमर होबोन कहि। कइसे? पति काबर मरतिस? जइसे पाथस तइसे बोलथस। अब सुने रहेंव तेला बोल देंव गुरुजी। त अमृत कहाँ हे गा? तब महात्मा बोले लग गे, शिव जी प्रमाण देत हे। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा। त नारी नइ आय, नारी नइ आय त लइका नइ आय, लइका नइ आय त मैं मरंव नहीं, अउ नइ मरहूं त देवता मन ला मैं दू चरहूं। यहाँ वो तर्क लगा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? शंकर जी के पत्नी सती, वो मइके म जाके मर गे। जे जादा दई घर, दई घर कथे ते मरथे। अउ तुमन ला कहा, ओमन तो अपन दई घर में हे, वो ददा मन। तुमन अपन अपन दई घर ला छोड़ के आए। कई झन माता मन हर बात में अपन दई घर के बड़ई मर गे। हमर माँ, हमर माँ, वह बोलेरो ले हे ते हमर माँ घर। अब तोर माँ घर ले हे भाई, तोर बर थोरे ले हे। हर चीज में गरीब घर के बेटी अमीर घर जात, अमीर घर के बेटी गरीब घर जात, अउ जइसे पति राखे तइसने समय बिताव। त हर चीज में कई झन माता मन अपन दईच घर के बड़ई मर गे, हमर माँ, हमर माँ, ओमे पति के अपमान होथे। अउ नी सके ते ददा मन भदा भद देथे, अउ जाव ददा। अउ तोला ऊंचे मजा हे त ऊंचे रबे, अउ तलाक होथे, अउ का हे? टूटा दान वो। कइसे? ये 2 साल होगे, मैं पेपर में पढ़े रहेंव, नावा नेवन्निन के तलाक होगे गा। उद्दे कोर्ट मैरिज हो रहिस हे, हफ्ता बीता नहीं पाइन, दोनों झन तलाक में चल दिन। रजिस्ट्रार कथे, "अरे, एक हफ्ता हुआ है, शादी हुआ है, अब किस लिए तलाक दे रहे हो, कारण बताओ।" वो दूल्हा छोकरा कथे, "ए, नहाय नहीं दुखाही।" एक हफ्ता नी नहाही ते बस्साना ल कते राखही गा। कइसे? इहाँ एक दिन नी नहाबे त बस्सा जाबे। ता नहाबे त सेंटेड साबुन चाहिए, सेंटेड तेल चाहिए। कइसे? घर ले बाहर निकलत हस त सेंट चाहिए, क्या चल रहा है? फॉग चल रहा है। मनमाने सेंट ल छितई होथे त घर ले निकलथे आदमी। अब एक हफ्ता नी नहाही ते बस्साना ल कते राखही वो। त टूटा दान नहीं होई, का होई? सुमति बना, घर ला बना के रखना है ना, तो सुमति परिवार में रहना जरूरी है। त गा, जय हो, जय हो गणपति महाराज, कुमति में सुमति बसे। जय हो, जय हो गणपति महाराज, कुमति में सुमति बसे। जय हो, जय हो गणपति महाराज, कुमति में सुमति बसे। जय हो, जय हो गणपति महाराज। ऐसे भोलेनाथ भगवान की जय। सुंदर तारकासुर आक्रमण कर दिस देवलोक में। हाँ, शंकर जी के बेटा होही तेकरे हाथ में मौत। सती माता मइके में जाके मर गे, शंकर जी बन गे बैरागी, अउ भूल के नहीं करे शादी, अउ शादी नहीं करे त नारी नहीं आए, नारी नहीं आए तब लइका नहीं आए, अउ लइका नहीं आए त मैं मरव नहीं, अउ नहीं मरहूं त देवता मन ल मैं दुचरहूं किहिस। अउ डायरेक्ट देवलोक में आक्रमण कर दिस। हाँ, नाचा देखत रहे देवता मन, गजब पिटाई पिटिस ददा। इंद्रासन ले खेद दिस अउ गद्दी में बइठ गे राक्षस इंद्र देवता। कथे, कोन यार अलकरहा मारथे ते ह? अरे, एकर नाव तारकासुर हे जी, एकर मरना काकर हाथ में? अब ब्रह्मा बताय हे भइया, ब्रह्मा कर चलो। तब ब्रह्मा कर पहुंचे लग गे जम्मो देवता। ब्रह्मा लोग लइका बनात रहय, ये जतका बइठे हन तेला ब्रह्मा बनाय। त चांटी के पेट में चांटी, हाथी के पेट में हाथी, मइनसे के पेट में मइनसे। जा बेटा, तोर दई के पेट में आही कहे। दई के पेट में आथे का? धुम भोरिंग में ददा के पेट में आय। अब ओकर बबा नी बांचे, मरीच जही। माता मन ला जगत जननी कही, छोकरा ल थोरे जगत जनना कही वो। सृजन के काम ब्रह्मा के। कइसे? अउ 10 महीना में एक ठन लइका, है नी? 10 महीना में तो आथे का? अउ 7 महीना में सधोरी, 8, 9, 10, अब बस खतम करना तमाशा ल कहूं। 10 महीना में एक ठन, बोनस में दू ठन। कइसे एके दिखथे यार, कथे जांवर जी आय बहिनी, हम कइसे पोसत हन तेला हम जान। मइनसे मन के 10 महीना में एक ठन लइका, जादा से जादा बोनस में दू ठन, अउ कुकुर के छे ठन। कुकुर के, कुकरी के 40 ठन अंडा, कुकरी, मुर्गी को सुकुरदुम हो जाथा। 40 ठन अंडा एक बेवट, दू बेवट होगे त 80 ठन, तीन घांव होगे 150, अउ मइनसे मन के 150-150 होतिस त कतेक राशन कार्ड बनतिस कथंव मैं। वो सरकार कथे चौं ला बंद करो रे, नी सकन कही। इहां एक झन बेटा बहू हे, तेकर तो 5 साल होगे जुड़त नहीं। अउ 150-150 होतिस त आवास म काम आतिस का कथंव। कइसे? सरकार बंद करो, नी सकन ददा, अपन अपन खाए कमाए कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो लोग लइका बनइया हे ब्रह्मा, उंहचे पहुंच गे जम्मो देवता, त्राहि माम प्रभु कथे, आव आव, सब देवता कइसे आत हो जी? अइसे किहिस, वो तो मारत हे गा, कोन ह? ते वरदान दे हस ते ह। तारकासुर ह जी, कथे हव, काबर? नाचा देखेन तेकरे अच्छा बनिस किहिस ओ। एकरे बर तुमन ला भगवान अमृत पियाय हे, देवता हो करम ला बिगाड़ डारे हो। अब का करन, गलती तो होगे महाराज, तो ओकर मरना काकर हाथ में हे? अरे वो तो वरदान मांगे हे गा, कइसे? शंकर जी के बेटा होही तेकरे हाथ में मरही, दूसरा के हाथ में नी मरे। देवता मन मुड़ी ल धर के बइठ गे, हे भगवान। शंकर जी के पत्नी सती, वो तो मइके म जाके मर गे का जी? कथे हव। शंकर जी बन गे बैरागी, अउ भूल के नी करे शादी, अउ शादी नी करे त नारी नी आय, नारी नी आय तब लइका नी आय, अउ लइका नी आय त मरे नी। कइसे करबो? कोई तो उपाय बता प्रभु। प्रभु उपाय ल मैं नी बता सकंव, त कोन बताही? तुमन विष्णु जी कर जाव कि, त चल न गा तहू कथे मैं नी जांव। अब्बड़ अकन लोग लइका बनाय के आडर हे ते। काकर 10 महीना पुरही, थोरे जानत हन। ए दब गणेश पक्ष होवइया हे, गणेश बनही बिचारा। त सब ला बनाने वाला तुही हरे। तुमन जाव कि, तब तो जम्मो देवता भगवान नारायण के दरबार चले लग गे। त क्षीर सागर में सोए हे विष्णु। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। शेष के सइया म भगवान नारायण सुते हे, हजार मुड़ी के सांप, बड़े वाला सांप। इति देखना हो, सांप निकले, अंते ल देखथस, बड़े वाला सांप। अउ हजार मुड़ी के सांप में भगवान सुते हे अउ लक्ष्मी माता चरण दबात। नारी बर एके ठन धरम, एक ही धरम, अउ एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। गोड़ हाथ लगड़े कराओ कहा ददा मन के, त कहाँ पाबे आजकल, कबे तभो नी लगड़े। ले निया लगड़ दे कर, तोरे गोड़ ह पिरात हे, हमन मरत रहन कमात धमात या, वो रात भर नी लगड़ाय गा, ले भई आराम कर कहे। पहिली पति ल भोजन दो, तेकर बाद आप मन ला भोजन पाना हे, त कहाँ पाबे? पहिली त अपने दमोर डारथे। एको कनी देरी होगे खाय पिए के बेरा, त वह गली म निकल जाथे, माता मन मुड़ाय ल गे हे, देखत रहो। कमा धमा रहे भैया, खाज के जुआन घूमत रथे कहे। अउ गली में चिल्लाबे त एको झन अउ निकल जाथे। "अई कोन ला कथस दीदी?" कथे, "उही तोर बड़े ल।" "उसने चे बहिनी, हमरो छुछुआत ही नी आहे," कहे। अउ साखी गवई हो गे, भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे अउ दमोरथे, खाई ते खाई संखरी लऊ लगा दी। अबे करी बिचारा हा, "हेर तो," कथे, "जान उकरे घर बोजबे, खाए पिए के बेरा नी जाना।" अरे हे ना वो, संगा साथी में बइठे ला।